भाई, कौन कहे हिंदू के घर में अरे हो से सती लुगाई। हाथ जोड़ के निवेदन है, रागनी का एक एक बोल सुनना। लड़ाई हो रही है दरबार के बीच। अकबर मान लो अपने आप को, क्योंकि अकबर राजा भगवान, जनता जनार्दन भगवान। ये शेर खान, मैं चाप सिंह, दोनों के सवाल जवाब। दोबारा बोल। के भाई, कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। भाई, कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, हो जा यहीं लड़ाई। मुंह के राख लगाम शेर। फालतू बोलने की जरूरत नहीं है। इब तो ऊपर तक गेरा है, जान तो मार दूंगा। मुझे जान से मारेगा? फालतू नहीं बोलेगा। अपनी घरवाली है, पतिव्रता बतावे। बिल्कुल पतिव्रता। तेरी सारी पोल पट्टी खोलूंगा, तेरी और तेरी लुगाई की। ओ शेर खान। हाँ। एक बार बीच में जाता ना, मेरा ताऊ ले रहा है, और बोल में। सुन मेरी बात। हाँ। हाँ। तू तो अपनी घरवाली को पतिव्रता बताता है, तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता ना हुई। तन्ने इतिहास का पता ही के है? मन्ने पता है। के पता, बताइए। भाई, थारे ढोल की पोल खोल द्यूं, थारे ढोल की पोल खोल द्यूं, आज मैं चुप का नहीं रहूं। ओए! हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। भाई, रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता, शेर खान। वहाँ सती हुई, साफ कहूँ। सजनो, सीता माता पे उंगली उठाई है, जवाब दे दूं बढ़िया। ताली बजा देना अगर बढ़िया जवाब लगे तो, सुनने के बाद, अभी नहीं। दोबारा बोल। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई परीक्षा, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। भाई, पिंगला आली बात तने, उस पिंगला आली बात तने। यो बाबा भरतरी का क्षेत्र है, होश में बोलिए। बोल भरतरी बाबा की। और पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। वो तो चौराहे पे गड़वा दी, और वा बदजात लुगाई। चौराहे पे गड़वा दी, वा बदजात लुगाई। हो। बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की। सारी दुनिया को दिखाने के लिए चौराहे पे पिंगला को गड़वा दिया। अच्छा। लेकिन बुजुर्गों, इतिहास ये बताता है कि गुरु गोरखनाथ की सारी योग माया थी वो। बोलिए गुरु गोरखनाथ महाराज की। जय। इन्हें मुल्ला जी ने के बेरा, इन्हें वो बोलने तो मतलब। हाँ, बड़ी तारीफ कर रहा है अपने मजहब की। सीता माता की अग्नि परीक्षा हुई। अच्छा। अग्निदेव को केवल बुजुर्गों इतना कहा कि हे अग्निदेव, अगर मैंने सपने में भी पर पुरुष का स्मरण करा हो तो मुझ में आग लग जाए, और अगर नहीं करा हो पर पुरुष का स्मरण सपने में भी, तो अग्निदेव मेरा बाल भी बांका ना होना चाहिए। आग में के लिकड़ गई सीता माता, एक बाल भी नहीं जला। बताओ, सच्ची बात है कि नहीं है? के जाने तू? तू के जाने, नू बताऊं मैं, मैं बताऊं तुझे। बता। तेरे मजहब ते म्हारा मजहब ऊंचा है। क्यूकर है? म्हारा दर्जा ऊंचा है, म्हारा मजहब ऊंचा है। थारा किमी भी ऊंचा नहीं है, नू हांडो तुम। अच्छा। सारी दुनिया जानती है, सन 1600 से पहले हिंदुस्तान में एक भी मुसलमान नहीं था। अरब देश से आए, म्हारे तो शरणार्थी हो। उस दिन भी म्हारे शरणार्थी और आज भी म्हारे शरणार्थी। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। बोल। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, अच्छा। मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। मैं बुजुर्गों बड़ी कटती कटती कह रहा, अगर मैं भी कह दूं तो मेरा साथ दे दोगा के? पक्की बात है? पीछे तक। दोबारा बोल, आजा। भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और तम? हाँ। ये रुक्के दे दे, रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे बांग लगावे, बहरा उसे जान के। तम नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तुम खंबे में, हाँ। जब हज को जाते हो, मक्का मदीना। हाँ, तुम खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान न पूजे, कोई राम कृष्ण हनुमान न पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की, तुम जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। जीवों की हत्या करते, पल्ले सै थारी बुराई। ये बात। हाँ, हमारे मजहब की बेइज्जती करता है। पागल आदमी, मजहब सबके ऊंचे ही होते हैं, भगवान किसी का छोटा नहीं है। म्हारा भगवान बड़ा है। अरे पागल, भगवान एक है। अच्छा। नाम अलग अलग है। ओहो। ना हिंदू बुरा, ना मुसलमान बुरा, बुरा तो वो बुरा जिसका ईमान बुरा। तू बुरा है। तू बुरा है। तू बुरा है। तेरा ईमान, तेरे बोल, तेरे शब्द बुरे हैं। अच्छा, इतना बोल रहा है, बढ़ चढ़ के बोल रहा है। बिल्कुल। तेरी हैसियत क्या है मेरे सामने बोलने की? तेरे बराबर है, तू भी सेनापति, मैं भी सेनापति। थारी औकात ही नहीं है हमारे सामने। एक बात में औकात छोटी है, तने आठ बेबे ब्याह रखी अकबर के, आपां ने ना। मैं तो नौ ब्याहूंगा, तू बता के लेवे? एक आधी म्हारे ब्याह दे फिर। क्यों ब्याह दूं तेरे? इतना शौक से। इसे भुंडे भुंडे काम करो तुम हिंदू। कौन सा? थारी लुगाई न्यू कह दे ना एक बे, न्यू जी मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर भींच दो, मेरे सूट पे प्रेस कर दो, इसे भुंडे भुंडे काम करो तुम। फिर वह हमारे घर में अपने घर ने छोड़ के आई है। अच्छा। अगर उसके सर में दर्द हो गया, हाँ। अपने सर दबा दिया तो केवल गलत काम कर दिया। अच्छा जी। अर्धांगिनी आधे अंग की साझी है। कमर का मैल भी छुटाते हो। तने के बताऊं? अरे पत्नी जो होती है भाई, अर्धांगिनी होती है, उसके सुख दुख में हम साथ आएंगे, वो हमारे सुख दुख में साथ आवेगी। अरे पागल आदमी, लुगाई तो लठ के तले के अच्छी रहवे। सुबह उठते ही दो लठ मार दो लुगाई में, पूरे दिन फिट रहेगी। बेटा, आज तक फंसा नहीं है तू लुगाई के चक्कर में। हाँ, चिंता ना करे, कदे फंस गया जब पता चलेगा। लुगाई के लठ मारने वाला आदमी तो मर्द होता ही नहीं है। अच्छा, कौन सा होवे फिर मर्द? मर्द तो वो है जो अपनी जो उसके सूट पे प्रेस करे, हैं, उसका सर दबावे, उसके हाथ भींचे। फिर वो म्हारे भी तो काम करे है। अच्छा। हाँ। वो तो काम करने को बनाई गई है। ऐसा नहीं, तू गलत कह रहा है। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। बता। हाँ। बहुत अच्छे। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी भाई, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से। जो कुंवारी है, अच्छा। ब्याही के सिर पे पल्ला मिलेगा। अरे म्हारी तो कुंवारी भी बुरखे में रहवे। इब गर्मी में भी? सड़ी गर्मी में भी। जून के महीने में भी? बिल्कुल नखून भी नहीं देख सकता। हे भगवान, कितने निर्दयी हो तुम यार। इतनी गर्मी में तो बुरखे तै काढ दिया करो। अर थारी न्यू ए उघाड़ी घूमे। भाई, म्हारी तो न्यू ए घूमेगी। देखे, जो भाजणी हो ना, तो सात ताळे भीतर रख ले, वा भी भाजेगी, चाहे 20 बुरखे पहरा ले। भाई, मुंह खोले थारी बीर फिरे सै, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर नै भी हीरा समझो, पत्थर नै भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। नहीं हंसणी कंकर खावे, मत ना कर बुराई। बहुत अच्छे भाई। अच्छा, एक बात बता। हाँ। तेरी मेरी लड़ाई के है? मेरी तेरी लड़ाई ये है, तू अपनी घरवाली को पतिव्रता बताता है। सै वा पतिव्रता। और मैं ये दावे से कहता हूँ, वह बेकारी लुगाई है। सोमवती शत प्रतिशत। देख, तू फालतू मत बोले। तेरी मेरी लड़ाई है कि तू ये कहता कि पतिव्रता होती है और मैं कहता हूँ कि होती है, तू कहता कि नहीं होती। नहीं होती। कैसे कह सकता है मैं तू? दावे से कह सकता हूँ इस बात को। तो कड़ै है तेरा दावा? और इस बात के ऊपर मैं अपनी जान जान की बाजी भी लगा सकता हूँ। ओ बेटे, लगा फिर आज। सुन ले मेरी बात। बहुत अच्छे। हाँ। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना ते मुंह नै तेरे फोड़ दूंगा। मेरे मत आगे अल्फाज लिकाड़े, ना ते मुंह नै तेरे फोड़ दूंगा। तू हारे या मैं हारूं, भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। एक, दो, तीन। और ये शर्त के लागी है? यो शर्त यो लागी है, अगर मैं तेरी घरवाली को पतिव्रता साबित नहीं कर पाया, हाँ। हैं, तो मैं फांसी चढ़ जाऊंगा। मर लिया तू न्यू समझ। और जो वह पतिव्रता ना हुई, हाँ। तो न्यू लगा लिए, कुत्ते आली मौत मारूंगा। अगर मेरी पत्नी पतिव्रता औरत नहीं हुई, चरित्रहीन हुई, हाँ। तो मैं भरे दरबार में कहता हूं, मैं नहीं, 1600 राजपूत भी फांसी चढ़ जाएंगे। अच्छा। हाँ। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले, शर्त लगा ले, शर्त लगा ले इसी बात पे, मुंह नै तेरे मोड़ दूंगा। शर्त लगा ले इसी बात पे, मुंह नै तेरे मोड़ दूंगा। जान जान की बाजी ल्या ले, ओए जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल, गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। अरे कौन कहे हिंदू के घर में सती लुगाई। मेरे मुंह पे राख लगाम शेर खां, हो लगी अगली लड़ाई। मेरे मुंह पे राख लगाम शेर खां, हो लगी